छे सुर की भरी रवि मृदु है मल्तनो पूर्व मूरु छे नव स्वच्छ स्वच्छ दिसती एक नथी बादली भरो वहे अनिलो ऊसाहने प्रेरतो ज भरी दिसे दिशे शुकौडी गाता मिठा गी य ते वे खेतरे शेलीना रमत कृषि बलो ना बालना करे कमलवतगणि बालना गालराता रवि निज कर्तनी कपड़े फेर बेचे रुद्ध माता अनेतात तापे छे सगड़ी करी अहो के भू सुखी जोडू करता ए निर्म्यू दिसे दूर नजरे उड़ती पड़े छे ने अश्व ऊपर चि नर कोवेो वळि मुख विकासी उभा रही ने। ते अश्वने कुतूहल सहबालोता शिथिल करने नेत्र पास राखी वृद्धा माता नयन नबड़ा फिर भी ने जुबे छे नेते ए प्रिय पति हजू शांत बैसी रही जोता गातो सगड़ि पनो देवता फेर वे छे क्या तो आवी पहुंचो ए अश्व साथे युवान त्या कृषिक ए उठी त्यारे आवो बाप कहिने उहो लागी छे मुझने तृषा जल जरी जल जरी दे तू मने अश्वे उतरी युवान भुविने

शेलडी क्यालु पाडि कूपि शेली पस माता छुरिवती जर कापी थेक कापि त्याूटी रसनी परिपात्र देवा मे कै विचार करतो नरते गयो पी बीजू प्या्य भरी देने हजू छे मुझे ने तृषा कहीने पात्रयु ताना कर् धर्यूं कापी कापि कापि फि फरि अरे काळी शेलिनी सुरावी बोली माता वळि फरी छुरी भोकती शेलडी मा चमकी गयो ने माता तने पग पड़ी उठी ने कहे एहू ज छून रूप मने माफ कर बाई एहू ज छून रूप मने माफ कर ईश तो तो रस ही प्रभु अरे प्यारे जुदारियों हतू आलो को सहुद्रव्यवान न धरा छे तो ए मुझ भाग कै नहीं समो ते हुँ वधारू हवे श्यामा बहु द्रव्य आ धनी आसे हूँ से हवे दे भरी पात्र बाई प्रभु कृपाए नकी ए भराशे प्रभु कृपाए नकी ए भराशे सुखी रहे बाई सुखी रहो सौ तम्हारी तो आशिष मात्र मागु तो आशिष मात्र तो आशीष मात्र मागु व्यालु उपालिपासमाता वती जरिज कातली एक कापी सेर छूटी रसनी भर पात्र देवा बहडो रस अहो छल काविप्यालु बहडो वहै अहो छल कावि प्यालु अहो वहे का भी प्याल